है काहेला नो कटाता तनी मुंह पर ध्यान दियो कि बानर से बनिया हो को आदमी के लइका रहते तब आदमी लगा मुंह बढ़िया रही। हाँ तो कथी के लेगा पारे बानर के हम साला छुटका का बा लट्टू खेला था करीम चा के दूरा पर। आओ ते साले सारा लट्टू खेलने निकाला तनी। हाय देख तोहर लाल लट्टू के केंगे एक बिता खाल कर देतानी। हे हमार लालका लट्टू के तोनी से एगो 12 टेर भेल 12। जब गान में दम ना रहे त गांजा आलम ना बने के चाहिए। हाय रसिया लोगत हौ ऐसन झाट में फंसा के नोचबाऊ कि 2-3 महीने ले घाव ना छूटताऊ। हां तो तोरा से और कुछ होता ना तू झाटे उखड़ा बे। हाँ तो तू कथी उखाड़ लेल बड़े साला हड़िया 10 के बेटा कड़िया लाश। हम तो बियाह क के दुगो लइको खेलावत नहीं तोहर भाई मेहरा रे लाए लाए कइले बाटे आ कोनो अगुआ तोनी के मुंह में मुतले तैयारे नहीं। मुतुआ एम कोनो बढ़िया गो मिली तब न मुतुआ एम कि तोहनिया लेखा कोनो अखर बखर से मुतुआ ली। हम दी का खौ बकर से शादी कर ले रे। चुपचाप लट्टू खेले आल बड़े लट्टू खेल न त एही लगे गाथा गाथी चालू हो जाई। गाथा बे 10 दूर जमीन बेच देम उतने पैसे में सारा खानदान पौड़े लगबे साला माधर मौगा। ए बाबू ए है रे आवा का हवा का लॉ से लंगर खेलले बारो। लॉ से लट्टू खेले तरनी चौ से चाचा सर हूँ काम से काम रख न तो ऐसा फीता घींच के मारम कि झाट लेकिन मोच झर के ठूट हो जाए। म से माफ कर ग से गलती हो गेल। कहे के मतलब ई लगा कि सत्यनारायण जी के घरवा केने पड़ी। अच्छा सत्यनारायण जी वार्ड नंबर 16। एगो काम करी आगे जामे एगो लाल घर मिली ओकरा सामने। बस अब चल जम तनी से भुलात रहनी हम। बताओ तनी तो पूरा सुनल करा झारा छोड़ के आयल बानी। आगे जाम लाल घर मिली ओकरा सामने एगो बेरी बा। बस अरे कह तनी झगड़ा छोड़ के आयल बानी पूरा सुन के जाला तो बस ट्रक कहले बारा पूरा सुन के जा। जबरदस्ती बा जसे जथी मन करी तसे तथी कहबो। ये तो क से कहेला ब से बोला के प से पूछा है रे। जब पूछा है तो पूरा पता सुन कर जाओ आगे जा। ना ई तरह से रंगदारी होता तोरा लखन जमाने को लइका बा हमर तो जवान बा तो ओकर गार लेवे के बा हमरा। जब पूछला है तो पूरा पता सुन कर जा झगड़ा छोड़ के आयल बानी आगे जा आगे। जबरदस्ती बा हम एक बार कह देनी कि हम चल जानता। क्या पूछ ले रे क्या पूछ ले जब तू साला पूछ ले तो पूरा सुन के जाओ। साला सुन आगे जो आगे एगो लाल घर मिली ओके सामने एगो बेड़ी बा। हम जान के नहीं तो हम काय सुनी ना सुन बे बाप के नाम कथी है पाकल पासवान आ तोहर पपीता पासवान। देखा चाचा जब पता पूछला बुला के तो पूरा सुन के जाए के पड़ी सुनिए तो तोहर बाप आगे जा। हम कह देनी हम ना सुनम तोहर बाप आ जाई हम तभियो ना सुनम। इस साला बोला के आधा पता पूछ लेला आ पूरा पता सुने ला तैयार नहीं है तो मुड़ी छोड़ के देहात कुछ दे ना सुनबा ना सुनबा ना रे। अब क से कहा ठ से ठीक बुझात हवा तो हम ब से बताई। बाबू हम मो से माधर चोर बानी कि हम तोरा से लॉ से लाड़ पर पूछ रही हो। ख से खैर मनावा कि ग से गार ना फरनी है खाली 100 से शॉर्ट फाटल है म से मुंह पर 100 से चोट लागल है आगे जा आगे एगो लाल बाबू हमको होता नहीं हम चल कह देनी सर हम की मारत पूरा मुआ दे पूरा सुन साला आगे जा आगे एगो लाल घर मिली ओके सामने एगो बेरी बा बेरी के जस्ट पीछा सत्यनारायण जी के घर मिली फाटा के हो। हम कहलिए ना बेरिया लगे कहां जगह मुआ दम सर हम जाना तो चुपचाप जय सर सत्यनारायण जी जाट लेखन गाँव में तो मार देल हमरा के बताओ तो हम के बानी। अरे अगुआ बा डाबर दलाल तई का इज्जत से मरते इज्जत से मरते इज्जत से समझाइते कह सकत लहा इज्जत से बतियाइते कह सकत लहा इज्जत से मरबे। डाबर दलाल नाम बा डाबर दलाल एगो सरवाई अगुआ के देह ना रही तो गांव के पूरा लइका रड़ुए मर जाई। हमरा मुंह मारे के बा अगुआ के हमर तो शादी हो गल बा ओ सर हुआ अगुआ के हम फगुए से खोजा तनी ज्यादा तू बतवेला नु तो सारा खींच तोरे पर सधा ले।
रे बुरी तू काहे ऐसे बतियाता रे? तोरा घर और में अगुआ अगुआ ना हो? ना ये घटिया काम करे हमर घर परिवार। ई घटिया काम है बगो, समझाओ एकरा के समझाओ। ए हम समझाई के बार कहला बड़ा कहला बड़ा। रे तेरी तोरे करिया भाई ला तो गोर लड़की के रिश्ता लेके आयल बनी। हाँ? चला बा कोनो साला सामने दे पे चला दिए गाड़ी। खो खो साला सुअर के खुबार लगैले बा दूरा पर सुअर के। ए हमर दूरा बा सुअर के खोबार लगाई चाहे सौंसे गांव भर के बैठ के हगवाई, तोरा उससे क्या मतलब हौ रे? ए तो ऐसे बढ़िया 10 गो सुअर पोस ले। प्रणाम भूला भाई, जाना तानी दुखी होबा लेकिन हमकी दुखी करे वाला ना खुश करे वाला रिश्ता लेके आयल बनी। बाकबुर तोरा से बतिया के मन ना करेला, अकोर पकोर रिश्ता लेके आओली। हमकी तो ऐसा रिश्ता लेके आयल बनी कि सुनबा तो मुंह आए थी फाटले रह जाई। एथी काथी गणवे नु ना गरवा ना मुंह आ करेज फाटले रह जाई। बड़ा अश्लील लइका बड़ा हुआ। जो जाके कुर्सी लिया, डबर दलाल बैठियन, खाली असलीले बात करत रहियन। रोका चल जादा एकरा के, ओकरा बाद तोहर गार फाड़ दे। कुछो कहा भाई भूला, तोरो भाईलू नहीं खे। देखी भूला भाई, लड़की बड़ी अच्छा बा, खर खानदान से बा, पढ़ल लिखल बीए पास बा, दहेज में रउआ के 8 लाख रुपया दी, गाड़ी दी, सर सामान दी, सिकरी अंगूठी सब दी। लड़की के सुंदरता में भी कोनो कमी नहीं है, बड़ा सुंदर बा, बड़ा सुंदर। लेकिन उनमें एकदम हल्का, एकदम माइनर मिस्टेक बा, एकदम माइनर। का थी? चुप चला चुप, बोलबे बीच में हम तो लास्ट में बोलनी है। लड़बा ताहे रहब। हाँ तो रउआ बताई तइका से का मिस्टेक बा? ना बताइनी है ना, तरीका सा मिस्टेक बा। उ लड़किया के एगो छोटी चुके लड़की बा आ एगो लड़का ओकरा पेट में बा जेकर डिलीवरी नवंबर में होखे वाला बा। लेकिन रउआ टेंशन ना ली, दिसंबर में हम कैसहू जोर लगा के ओकर दिन उतरवा देब। इस साला बढ़िया रिश्ता लेके आइल बारे तू। आए निकाल के लिया भला की साला गाद दी कि साला आज के बाद अगुवाई कल भूल जाए। है ठीक है, तो रिश्ता लेके आयल बा। हे से बनिया हेकरा ला कोनो बढ़िया रिश्ता मिलता हुआ? तो साला हम दुआ लड़की से बियाह करम। रे साला तोहर जैसन मुंह हौ, तोरा से कोनो बूढ़ियो बियाह करता हूँ। डाबर दलाल जी, दुआ लड़की छोड़ के हई साला ला कोनो दूसरा लड़की नहीं खे? ना दोसर लड़की नहीं खे। जौन पहले फिक्स बे रहे 4 लाख रुपया एगो मोटरसाइकिल, ओकरा के हम मना ले बानी। कहबो तो बोला दी। बुलावा हम बानी। कोनो दिक्कत बा? ना कोनो दिक्कत नहीं है, जा बुला के ले आओ, रिश्ता फिक्स करके इस साला के बियाह करा दी। लेकिन हाँ ऐसा रिश्ता ले आइबो तो पिटाइबो। जा जा। अच्छा अगुआ के तो कामे बा लाज जूता खा के पैसा कमाए के, हमर रोजी रोटी बा, छोड़म थोड़ी है। तैयारी करके रखा, लेके आई ले। बैठू अरे बैठू महाराज, खीसा छोड़ू, अब तो रिश्ता होखे वाला बा। बैठू भूला भाई, अरे ओ भूला भाई, निकलू बाहर, आ गेलथिन बैलंठ दास। ए महाराज कथी एक दूसरे के देख के लोगन घोड़ा लेखन उहु कहले बानी। ए महाराज प्रणामा पाती होको। उठ खड़ा चौकी बैठ। अगुआ हो के कुर्सी पे बैठल बड़ा। बेटिया वाला प्रणाम ना करी त का बेटा वाला गिरल बा। अच्छा भाई, बेटहा वाला प्रणाम। बेटिया वाला लाचार होकेला, कमजोर ना। समय पड़ला पर बेटिया वाला बेटहा वाला के बांस धांस देवेला। दास जी के बेटा हई, बास लेके धांस दे। कथी कहले बड़े रे? कुछो ना। हाँ तो 4 लाख रुपया एगो गाड़ी फाइनल होके दिन उतरो। देखू डाबर दलाल जी, 4 लाख रुपया के बात करू, गाड़ी भुला जाओ। गाड़ी काहे ला भुला जाई?
जितना बात रहे उतना फाइनल हो। बात का भेल रहे उ छोड़ू, हम 4 लाख रुपया दे हम पहलिए डाबर दलाल जी के बता दिल बनी। अब रउआ का कहता नहीं कहूँ। ए महाराज काहे इतना सोसिया तनी फिर मरम का चलिए ने समझावत तनी। ये महाराज रउआ तो भगवान से प्रार्थना करी रउआ हईसन लड़का के बियाह होके जाता, ऊपर से 4 लाख रुपयो मिलता। रउआ करे के बता करी ना तो ऐसा ही बुढ़वाई। तो का हो गेल मोटरसाइकिल नहीं दे 4 लाख रुपया देता नु फिक्स कर सारा हम मरला नु तला का मेजन उठा पटके सारा गार्जियन के बोला गार मार निकाल दे। बढ़िया बात कहला से खराब लगा। ठीक बा 4 लाख मंजूर बा हमरा। रउआ गाड़ी अपना गाड़ में कोचू। अब कही तो पंडित जी बुलाई दिन उतराओ। बुलाई बुलाई ठीक बा बोलावा, लेकिन 2 लाख रुपया अभी मिलता बा और 2 लाख रुपया बियाह बाद। ऐसा ना होकेला। हम समझते हमारे बेटा गिरल बा, बाकी इतना भी गिरल नहीं के जितना तू के समझत रहो। तोहर लड़का गिरल बा तबे नु हम अपन बेटी दे के उठावत तनी। बात बुझा भूला भाई, पैसा के दिक्कत बा। बियाह बाद पूरा पैसा तोरा गाड़ी में कोच दे। बियाह बाद कौन बेटी हवाला बेटा हवाला के एगो बार उखाड़ के देले बा हो कि तू दे बा। विश्वास नहीं है, बियाह बाद 2 लाख रुपया नहीं ले लीजिएगा। अरे काहे ना बियाह बाद दिया। बियाह से पहले 4 लाख रुपया देओ बा तो दो, न तो हम लाड़ पपा दो। चाचा कथी सुनले बारा, चला यहाँ से। हाँ तो कौन हमर बेटी करिया बा, सुंदर बा, झक्का अपन करिया लुहाट बेटा लेके चल बबू। केहू के सामने हाथ उठा देबा। अच्छा एगो औरो अगुआ फोन कर ले लगा बिहाने आवता। ये घरवा है का सत्यनारायण जी? हाँ ये घर बा, अगवारा पछोरा सब देखा लोग। देखा देखा बाबूलाल, औकात से बाहर होके तो घूम के चल चलो। ये हमर बार बतियाल बारा औकात देखे तो इमा धान टुकारे लाल बनी। अरे सत्यनारायण जी प्रणाम। क्यों नहीं बढ़ाई नहीं जी प्रणाम प्रणाम। अब के तई नहीं है। हई लोग के बा? ई बारा नगुआ पपीता पासवान और बरन बेटिया वाला धाबूस दास। अच्छा अच्छा बेटी लोग बेटिया। जी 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 जी। तो कहू लोगन नाश्ता चाय के व्यवस्था नहीं के। मुंह मारी रहुआ नाश्ता चाय की। एक बार रिश्ता हो जाए ओकरा बाद फरिश्ता बन के हमनी के अइबे करम स का। काहे ना हाँ तो हमर मांग कितना बार हुआ लोग इनके मालूम है होई। हाँ सत्यनारायण जी तो आगे जा। ना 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 ई तो रस से रंगदारी होता। हई सरवा रउआ के बा? ई सरवा ना हम मतलब ई हमर छोटका लड़का बा। सत्यनारायण जी, ये सरवा तो मरले रहे रउअर घर के पता पूछले रही तो। अच्छा बियाह तय हो जाए दी, बढ़िया तय करी सरवा धाव के हुक दे हम। आ पापा कितना रुपए तय भेला? तय तो अभी नहीं के भेल, लेकिन पापा तू अपने से बता दा। हाँ तोनी के कान खोल के सुन ला। 8 लाख रुपया कैश, एगो बुलेट, सोना के चैन, एगो अंगूठी। 8 लाख कथियो कलई हो 20 लाख मांगती कि सुन के हमर एलें गरवा फाट जाई। ए महाराज नइखे औकात तो अभियो ले कुछ बिगड़ल नइखे, अभिये चल चलू। काहे चल जाई हो, औकात बाना तका तू चुप रह। पहले रउआ अपन लइका देखाई ओकर बाद लेन देन के बात होई। है का बा है दे लइका सुअर नियन खरा बा। होई लइका बा। हाँ ये लइका बा। हाँ देख लो सामने बा। होई लइका बा 25,000 रुपया एगो साइकिल दे हम, वो फाइनल। बोली का कहतानी? हाय दादा इतना बढ़िया विचार बा। तू का कहत रे पापा? सत्यनारायण जी के छोड़ के बाकी लोग के होके। का सोच के हमार द्वार पैर ले रे साले 25,000 में हमारा भाई से बियाह करबा। भले हमार भाई करिया बा लेकिन हमरा खानदान ना बढ़िया बा। काहेला इस फेरा में पड़ल बानी? बिहान एगो लड़की देखे चले के बा। हमरा पूर्ण विश्वास बा कि वो तहाँ ठीक होइए जाए के बा शादी। हाँ तो ठीक बा बिहान चले के। ठीक बा, लेकिन हाँ दुआ तो होई तो लात खोइबो। ठीक बा, अगर हमकी गलत निकली नु तो रउआ हमरा मुंह में मुद दिया। हाँ हाँ वहाँ कहा दूसरा केहू के दुआर बा, आगे बढ़ू। आगे आगे घर कहाँ बुझाता हो? है महाराज आगे आओ ना, आगे हम तब नु लौकी।
अरे टाटी मरई छोड़ के का कुछ लौकता। अरे इहे नु टाटी मरई के लड़की के घर ह आ ई भेल लड़की के चाचा आ ई भेल लड़की के भाई आ ई भेल लड़की के बाबूजी। प्रणाम करू लोगन। बाकबूर हेकरा के कौन प्रणाम करता ही रे, भिखारी लेकिन इंसान के। अय काहे ऐसन बोलता है बबू? कथी के घमंड बा? हम भिखारी लौकता तोरा? हम ही लड़की के बदनसीब बाप। तू होबा बदनसीब बाप, लेकिन हम ही खुशनसीब। कारे साला डबर दलवा ये टाटी मरई में हम अपन बेटा के बियाह करम। ए चल गाड़ी घुमाओ, चल करे। केंगे चल जेबे तोनी के? केंगे देखा तानी हम तोनी के केंगे चल जाता है। निकाल लाठी भाला तलवार, 10 साल जेले खटल जाई। हे तो रोक लेबे का रे, तू है एगो मरद बारे। ए त तू काहे ले दुआर पर? जन खाना पीना पर ऊपर बात होई। हां त खाना पीना खा के जाके पड़ी, ना तो पैसा पैसे में रह जाई। ओ भइल अच्छा, जब खाना बनिए गेल बा त खा के चल चले के। चुप साला। अच्छा ये पैसा वाला सार लोग बा। ए का कहता रे एकनी के? साला सा खाना पीना बनवा देल बा, कहत टाटी मरई के घर में बियाह करम। अच्छा रउआ लोगन शांति रखी हम बतिया तनी उतरी कुछ बात करे के बा। उतर ला कहत न त निमन से बेजाय हो जाई। उतर। साला अगुआ करो देखा तारा का से फाजिल बतिया। चले तो सुनल जाओ का कहता। हतका देखू महाराज, देश ना डरम हम रखे, देखई में नाक झाट बानी लेकिन भीतरिया ताकत बा। सुनू महाराज, टाटी मरई के घर बा त का हो गेल? कौन सा रउआ अपन बेटी यहाँ देवे के बा? यहाँ से तो रउआ बेटी उठावे के बा। अब ओके उठा के रउआ राजमहल में रखू आ चाहे ताजमहल में, ई तो रउआ ऊपर बा। ए ऊ सब तो ठीक बा, लेकिन ई साला सा क्या औकात है दस देवे के? कहले तो बा लेकिन अब ओकनी के ईमान धर्म जानो। साले एकनी के ईमान धर्म पे हमनी बियाह करम। अब देखा, अब कोनो के बारे में बिना जानले सुनले तू चल जेबा दूरा पर से, ओकरा लगे 2 मिनट के टाइम दा। हमरा इज्जत के सवाल बा। देखो चुपचाप चलियो, कुछो मत बोलिए प्लीज। तो नहीं लाजूता मारल हम कुछो बोली ले। देखो प्लीज चुपचाप चल। देखिए ये लोग के हम पूरा बात समझा देले बानी, ई लोग समझ गेल बा। अब टेंशन के कोनो बात नहीं खे। और वैसे भी ई लोग हमार बहुत इज्जत करेला। अच्छा तो आई लोगन बैठी, हम नाश्ता पानी निकाली। ए तोरा दूरा पर हमर लाड़े बैठी। अब बैठे के तो दूर के बात बा, तोरा दूरा पर मुतम हइले ना। अब को से क्या बच गेल? हेकनी जैसन कितना बेटहा वाला के झांट में लपेट के फेंक देनी। अब तकले का बार खाना पीना के पैसा उसल आ ना तो कहो उसील दी। ए तोहरे दम पैसा उसले के मारा मुंह पर तो जाके गिरबे गुंह पर। ए सुन, जब पैसा देवही के बाटे त खानो पीनो काला छोड़ल जाओ, ले लो जाओ घरे खाल जाई। सुनु, बर्तन सहित खाना पीना निकालू और पैसा बोलू कितना भेल। हाय लियो, हाय खाना सब दियो। चलो बुलाओ बोलंठे दास के, 2 लाख रुपए बाद में नु दी जाई का। ठीक बा भूला भाई। छोरी हटाई भूला भाई, 2 लाख रुपया अभी देता। आंख मुन के अपन करिया लड़का के बियाह करके हटाऊं। अभी रउआ पैदा करे से पहले न सोचे के रहे कि मेहरारू के केसर खियाई की साग। ठीक के कोई तरह डबल दलाल जी, एकरा पैदा होई से पहले एकरा मतारी हवा के साग खाए। हमरा समय के बेरी कह दहू, हमरा समय के बेरी हम माई केसर खैले रहे, तबे तो हम गहुमाना रंग पे बानी। तो हमरा 20 लाख दहेज मिली कि ना? 12 लाख मिली। खिसियात का है बारे बहू? 12 लाख कहनी है। 12 के नाम ले लेला तो लागा मेहजा मारे। हई कायला सोरल चौकी पर चादर बिछावल जाई ता। पापा मौसी आओ थी, जा दाढ़ी उड़ी बनवैले आवा। अच्छा तैका देर में बुझा जाई कि के आवता। सरवा जवाब देता, मारी का पापा। लगा था पापा पैसा देके आज हमारे शादी के दिन फिक्स हो जाए। मिठाई के चंगेली के साथ आवता लोग। आई बॉयलंट भाई, आई बैठी प्रणाम। यहाँ हमनी ठाटा मस्करी करे ना आयल बनी, चीर फाड़ के कहतनी 60,000 रुपया, एगो सोना के चैन, अंगूठी मिली। बोली बिया करे के बाकी ना। 60,000 माने हम 60,000 में बियाह करेगा? चुप चला चुप। भूला दास हाँ कि ना? हाँ की ना? पापा ना कहो ना, अपने 4 लाख रुपया होगी। हम मिठाई के चौंगेली ले आयल बा, जाई का ना कहो ना। बैलंट भाई यहाँ कथी बा? जगह पर चला आ चल के छेका। बैलंट भाई, ओ बैलंट भाई। चुप साला लौरा दलाल।
ए पपीतुआ रे साला रे, लगा देले दिमाग, मार देले पेट पलात। देखा तानी आज के बाद तू साला कएगो शादी करा लेता रे। ये सब साला पपीतो करावता, दूरा पर के आयल दौरा फेरवा देल। सुन ना पपीता, अगुवाई कर रे, अगुवाई कर, मौगई ना कर। दोगलई चालू कैनी तो सारा अगुवाई अगुवाई में रह जाई। ए हमर बार हो जाई, दुआरी पर बाजा बाजे के सपना देखता लोग, डुगडुगी तो बाजी झांटना। चुप साला, चुप चुप। इस साला के मारे हमरो बियाह नहीं के होत। आप कोनो मौगियो देखे के बियाह करावा, काहे कि हमो जुआ जतानी।